अरे तू कहीं पर विसरी वियो जी। खान बहादुर खान खां मां तलाक वठी ऐं वापस मां पंहिंजे घर वञा। वकील आहे तोसां ज़रूर इंसाफ कंदो। ऐं यार तोखे तॾहिं करे सघां थी। खान बहादुर जी इजाज़त को सवा छोकिरी त छा पर तोखे कख खण बि कोन ॾींदुसि। दोस्तों ड्रामा सीरियल वीरन जी बस्ती जो टियों टीज़र भी तव्हां ॾिठो ऐं इन में दोस्तों अॼु करेक्टर तव्हांखे ॿुधाईंदुसि कंहिंजो कहिड़ो कहिड़ो करेक्टर आहे। कहाणी हिकु बहितरीन स्पेल ते लिखी वई आहे ऐं मजूलार जेको आहे बहादुर खान जो बॉडीगार्ड आहे। बहादुर खान केरु आहे? अज़ीज़ कंबराणी जो नालो हिन ड्रामे में बहादुर खान आहे ऐं हू पंहिंजी घरवारी ते बि मतिलबु ख़ासि तवजो नथो ॾिए। जेको हू चवे थी त मां तोखां तलाक वठी छा मां पंहिंजे घर हली वञा पीउ माउ जे घर। अहिड़े हिसाब सां जेको आहे हीअ वरी आशिक़ आहे फरीना रुबाब ते। फरीना रुबाब कहिड़ी आहे? जेका फ़ोन ते ॻाल्हाए रही हुई ऐं जेके चई रही हुई त मां तोखे यादि तॾहिं कया जॾहिं मां तोखे विसारियां ऐं उन खे किडनैप होॾो लाइबा खे किडनैप कंदो आहे। लाइबा केरु आहे? लाइबा उहा छोकिरी आहे दोस्तों जेको ग़ुलाम सिंह ड्रामे में सिदरा हुई ऐं उन खे जेको आहे किडनैप बि कराईंदो आहे बहादुर खान। ऐं अहिड़े हिसाब सां हिन जी मिली जुली कहाणी आहे ऐं हाजन तीवणो बि हिन में मुंहिंजे ख़्याल में बाग़ी जो किरदारु करे रहियो आहे ऐं हाजन तीवणो यानी सजावल ख़ान ऐं ज़ुल्फ़कार बुर्दी बि आहे। फ़िलहालु उहो प्रोमो में नज़र ईंदो, हिते नज़र नाहे आयो ऐं इन में दोस्तों सभिनी अदाकारनि जा बहितरीन किरदार आहिनि ऐं अहमद अली शेख जो माशाअल्लाह हिकु ॻोठाणे जो ख़ूबसूरत किरदारु उन जो आहे ऐं उहो हिन जेको आहे करेक्टर में तव्हांखे मुख़्तलिफ़ नज़र ईंदो, ज़ालिम नज़र न ईंदो, हिकु मज़लूम नज़र ईंदो ऐं अहिड़े हिसाब सां हू मुहबत बि कंदड़ तव्हांखे नज़र ईंदो। तव्हां उन खे जहिड़े कंदो ॾिठो आहे, शैतानियूं कंदो ॾिठो आहे ड्रामनि में, लेकिन हिन ड्रामे में हू मुहबत बि करे रहे थो सोनू मिर्ज़ा सां। लाइक सब्सक्राइब शेयर ज़रूरु कंदा।